नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके मन के यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज के हम बात करबे बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म अवइया हवय संगवारी हो, जेकर दर्शक मन बहुत ही इंतजार करत हवय, डंडा कोटुम। जी हाँ संगवारी हो, डंडा कोटुम एक बहुत ही जबरदस्त आगामी बहुत ही बड़े छत्तीसगढ़ी फिल्म आत हवय, जेला के बनात हवय संगवारी हो अमलेश नागेश जी ह, जेमा मेन एक्ट्रेस में अमलेश नागेश अउ लावण्या दास मणिपुरी आप मन ला देखे बर मिलही। तो बात करबो वीडियो में संगवारी हो कि आखिरकार ये मूवी ह कब रिलीज होइया हवय छत्तीसगढ़ी फिल्मी पर्दा में। तो संगवारी, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, साथ ही साथ नवा चैनल में आए हो त सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर नवा नवा वीडियो अउ नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। तो जैसे कि आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो, कोया फिल्म प्रोडक्शन अउ जोहार फिल्म प्रोडक्शन दोनों मिलके बनात हवय डंडा कोटुम मूवी, जेकर मतलब आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो, बहुत आदमी मन नहीं जानत होही कि डंडा कोटुम के मतलब का होथे, मतलब फिल्म के नाम डंडा कोटुम काबर रखे। डंडा कोटुम के मतलब संगवारी हो, आप मन बता दें, जंगल के बीच में जो गांव रथे, मतलब कि जंगल का गांव या जंगल के स्थान, ओही ल कहे जाथे संगवारी हो डंडा कोटुम। त जंगल के बीच में संगवारी हो ये एक ठा गांव हवय, जेकर कहानी ल दर्शाए गे हवय संगवारी हो। आदिवासी मन रथे जंगल में, ओमन के जीवन कइसे चलथे, जंगल के भीतर में का का परिस्थिति से ओमन गुजरथे, सब चीज के बारे में बताया जाही बहुत ही जबरदस्त तरीके से हमन के बीच में बड़े पर्दा में दिखाया जाही संगवारी हो डंडा कोटुम फिल्म के द्वारा, जेमा के निर्माता के रूप में हमन संगवारी हो रमेश चंद्र श्याम दिखत हवय, लेखक निर्देशक के रूप में अमलेश नागेश, अउ प्रोजेक्ट डिजाइनिंग के संगवारी हो डीओपी करत हवय रजत सिंह राजपूत। अउ जेमा कलाकार में तो आप मन जानते हव संगवारी हो छत्तीसगढ़ के सुपरस्टार अमलेश नागेश, जेर के संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला अलविदा कह दे रिहिस हवय, लेकिन बहुत ही जबरदस्त कमबैक करत हवय डंडा कोटुम से, जे फिल्म ला खुद के प्रोडक्शन बना के संगवारी हो खुद ही निर्देशक करत हवय। तो देखना बहुत ही जबरदस्त रही संगवारी हो के अतका साल के इंतजार के बाद वो भी अपन प्रोडक्शन हाउस में अमलेश नागेश सर अपन फिल्म लेके आत हवय, त का तहलका मचाथे दर्शक मन। तो इसे बहुत ही ज्यादा बेसब्री इंतजार करत हवय मूवी के। त आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नइ, त हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। बात करथन संगवारी हो फिल्म के रिलीज डेट आखिर कब हो सकत हे तेला। तो संगवारी हो फिल्म के रिलीज डेट 2025 में दिसंबर में हो सकत हे, ऐसे सोशल मीडिया द्वारा संगवारी हो अनुमान लगाए गे हवय कि 2025 में ये मूवी ला रिलीज किए जाही दिसंबर के महीना में। काबर कि अगर 2026 में ये मूवी ला रिलीज किए जातिस त कमिंग सून 2026 के ओमा टैग जरूर दिए जातिस, लेकिन ऐसे नहीं दिए गए हवय। एकर मतलब संगवारी हो ये मूवी ला 2025 के लास्ट महीना दिसंबर तक में रिलीज किए जा सकत हवय। अउ फिक्स जानकारी मिलही तो ओकरो बारे में आप मन ला हमन के चैनल में वीडियो मिल जाही। तो फिलहाल के लिए तो अतके जानकारी हवय। तो आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नइ, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, वो ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ। आप मन के कमेंट ला पढ़ के हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगला वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रह हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।